जरा तो ओकर ख्याल नहीं खे। ओहो बहुत जल्द आ रहल बानी। ये हम नहीं कहत, ये हमारे खेसारी लाल भैया कह रहे हैं कि बहुत जल्द आ रहल बानी। आखिर कहाँ आ रहल बानी, ये पूरा वीडियो देखम तबे मालूम चली कि बहुत जल्द आ रहल बानी, कहाँ आ रहल बानी। और वो गाना के नाम बा गरम रोटी। बताइए, गर्मी में भी खा तड़े रे खेसारी भैया गरम रोटी। यानी कि गाना जौन गाना के नाम बा गरम रोटी, ई कौना चैनल से आई, इरवा फुल वीडियो देखम कहीं पर भी हम बता सकता नहीं कि वीडियो यानी कि गाना कहाँ से आई। अगर एक गाना में फीमेल सिंगर के बात कल जाओ तो गाना में शिल्पी राज, हाँ शिल्पी राज गाना के गईले बाड़ी खेसारी संगे ड्यूट के लिए। यानी खेसारी लाल भैया के गाना के अभी से गरम रोटी के मतलब ढेर सारा कमेंट वीडियो के माध्यम से रोके देखा देवे कि ढेर सारा कमेंट पर कमेंट आ रहा बा कि भैया कहिया आई गाना। ई गरम रोटी जौन बा कि मतलब बहुत जल्द, अब का कहीं रहो कि बहुत जल्द आ रहा बा रौरा लोग के बीच में गाना। कैसे कि जौन गरम रोटी बा, आखिर गर्मी में भी गरम रोटी कैसे हो सकेला। गर्मी में भी गरम रोटी खेसारी लाल भैया खाइल पसंद करताने। लेकिन वीडियो के बात कल जाओ के काम कैले बा अभी फुल जानकारी ना मिली। का है कि अभी पूर्ण रूप से ये गाना के तैयार नहीं के करे यार, ऐसे कि ऑडियो फाइनल हो गई बा, वीडियो भी ये गाना के मतलब कि कुछ कुछ पूरा फाइनल हो गई, एडिट बाकी बाटे। लेकिन ये गाना के अगर पोस्टर भी अभी तक लॉन्च नहीं खे भइल, लेकिन ई 110% बा कि ई गाना रौरा यानी कि सारे गामा होम भोजपुरी से ई गाना आई, सारे गामा होम भोजपुरी से ई गाना आई गरम रोटी। तो रौरा लोग बानी जा तैयार न, तो अगर बानी जा तैयार तो खेसारी भैया का नाम लेकर एक बार कमेंट में लिख देखे हुई गरम रोटी। यानी गरम रोटी के देखल चाहता कि कैसन बा गरम रोटी, तो सच में बताओ तनी भैया बहुत। अगर सारे गामा होम भोजपुरी जानते बानी कि बहुत बड़ा कंपनी है जो भी वीडियो लेके जावेला, यानी कि सारे गामा हो गई, चाहे टी-सीरीज हो गई, चाहे वेब हो गई, चाहे चांदा, इस टाइप का मतलब जितना भी सब कंपनी बा तो बहुत बड़ा बड़ा कुछ अलग वीडियो करके लावेला लोग। तो मतलब सारे गामा होम भोजपुरी पे गाना जब आइल बा, मतलब कि आई कहिया, अब वो डेट फिक्स नहीं कि कहिया ई गाना आई, लेकिन बहुत जल्द रौरा लोग के बीच में वो गाना आ रहा। कैसे कि गरम रोटी जौन बा यानी कि बैक टू बैक रौरा के अगर बता दी कभी 3-4 दिन के अंदर में मतलब खेसारी लाल यादव मतलब कि गाना लेके आगे 3-4 एल्बम। तो अब बताए कि 3-4 एल्बम में यानी अपन टारगेट में लगैले बानी कि असो लगन में गाना कवन बाजी। यानी कि लगन के पूरा पूर्ण रूप से तैयारी चल रहा बा कि हमारा गाना बाजे के चाहिए। ये रौरा लोग पे डिपेंड बा कि गाना कौन खेसारी लाल यादव के बजावल चाहता नहीं जा। लेकिन गरम रोटी देखे खातिर सुने के वही यानी सारे गामा होम भोजपुरी के सब्सक्राइब कर देवे। अगर तबाही क्रिएटर ना करब तो मालूम कैसे चले कि गाना कहिया आई। तो अगर गाना के पूर्ण रूप से जानना चाहती कहिया या कब ना आई तो यानी चैनल के सब्सक्राइब कर दे कोई, प्यारा सा कमेंट लिख के देवे कोई गरम रोटी। तो चलिए नेक्स्ट वीडियो मिलो तनी, तब तक खाती इतने खाती एक बार लिख दे कोई खेसारी लाल भैया खातिर गरम रोटी।